मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चौहान। आज हम काई केचा भागतो, जो तारीख 16, जो जून महिना 2024, दितवार दाड़, जो श्रीनिवास सळगी मोग तांडे माई कांबार सगाईरो कार्यक्रम छ, ओर बदले हम भी आरेचा, तम भी आणो, एरो डिटेल म कळाऊचू। जय सेवालाल, जय सेवालाल। जो राठोड परिवारेती कांबार निश्चितार्थ छ अथवा सगाई छ, ओर बदले आमंत्रण पत्रिका देरेचा। जो श्रीमती सविता श्री वाल्मीकि राठोड, ई वाल्मीकि राठोड एक समाज सेवक, समाजरो चिंतक छ, समाजरो मा कळकळी व्यक्ति छ। श्रीनिवास सळगी, तो वाल्मीकि नायक, वाल्मीकि नायक तो श्रीनिवास सळगी अतरा फेमस नायक वाल्मीकि राठोड छ। और जो भाईर बेटी जो नयाना छ, ओर कांबार सगाई वेरी छ, ओर भाईर नाम छ श्रीमती जो कविताबाई श्री शेट्टीराम राठोड। येंदुर दोई भाई राम लक्ष्मणनी जोडी छ, सीमा सळगी मोग तांडेम रच। हनो जो नयाना सोबत जो चिरंजीवी महादेव असिस्टंट इंजिनियर सोबत सगाई कररे छ। ई महादेव मधियाल तांडा माई श्रीमती कोमीबाई सीताराम रो बेटा छ, पवार फॅमिली छ। इंदुर जो सगाई रो कार्यक्रम जो 16 तारीख 6 महीना 2024, दोपेर 1 घंटा 15 मिनिटेम कांबार सुबह टेमेन स्टार्ट वेणो छ। ओर बदले सारी आपण श्रीनिवास सळगीर जो आपण बंधु वळगा छो से आणो, एक कार्यक्रम यशस्वी करणो केन आपणो भाई वाल्मीकि नायक केरो छ। सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। जो काई ओळी वाकडी फाल्ट खोळे माला माफी करो, फिर भी कांबार आओ, ये कार्यक्रम यशस्वी करो। हम हर एक जगह आते राचा, तम भी काल करो, हम आवाचा जरूर। जो हम जो आणो तो पहला ही बुक कर लेणो, जना हम आ सकाचा, कागद हम बेंगलुरु में राचा। ओर बदले मार मोबाइल नंबर छ 7975665317। तमार सेर आशीर्वाद ती कांबार कते लगू हमार ये गोडे माई ताकत रिये, जते लगू हम समाज सेवा करते रिया। फिर भी कांबार जरूर बलाओ, वाया पर बलाओ, घरे गृह प्रवेश बलाओ, तमार जात्रा बलाओ, तमार घरपट्टी बलाओ, जरूर जरूर आते राचा। आज के कार्यक्रमेन हम जरूर आवाचा। सेन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चौहान। जय।